नइ सहन, नइ सहन। छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान अब नइ सहन, नइ सहन। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म लगातार आप मन सोशल मीडिया के माध्यम से देखत हो कि कुछ छपरी कलाकार मन ह बहुत सारा अश्लील गाना बनात हे और ये गाना एक नई, लगातार बनत हे। कई बार हम जनता मन भी और हम कलाकार मन भी, हमर बड़े सियान भी कई बार ये बात के आवाज उठाहन, फिर भी अइसन छपरी कलाकार मन ह लगातार गाना परोसत हे। अउ गाना के संगे संग में ओकर ले ज्यादा अभद्रता से पूर्वक ओकर शूटिंग हवे। और जब भी हमन यूट्यूब चालू करथन या इंस्टाग्राम चालू करथन, लगातार सोशल मीडिया में ऐसे गाना आथे, ओकर ले ज्यादा अभद्र ओकर टाइटल होथे, जेला आप मन ना देख सको, ना समझ सको। तो हम बस यही कहना चाहबो कि हमर ये छत्तीसगढ़ ला कला अउ संस्कृति से जाने जाथे, जहाँ ऐसे हमर धरोहर अरपा पैरी के धार जैसे गीत चलथे, पता ले जा रे, पता दे जा रे गाड़ी वाला, ऐसे गाना चलथे। तो ऐसे छपरी कलाकार ला हम सबो झन मिलके आज सबक सिखाबोन कि हमर छत्तीसगढ़ महतारी के जो कोरा में हमन खेलत हन, कूदत हन, पैदा होहन, अउ अपन छत्तीसगढ़ संस्कृति महतारी के बोली भाखा ला लेके काम करत हन, ऐसे छपरी कलाकार चाहे कोई भी हो, चाहे खुद के हमर औलाद क्यों ना हो, हम ओला बिल्कुल सजा दिला के रबोन अउ कड़ी से कड़ी कार्रवाई ओकर लिए हो। एकर सेती आज हमन जम्मो झन कलाकार मन और हमर मित्र बंधु मन सिविल लाइन थाना दुर्ग में, रायपुर में हमन सकला हन। तो आप जम्मो झन के भी हम आशीर्वाद चाहथन कि अइसन छपरी कलाकार बर आप सब भी बिल्कुल ज्यादा से ज्यादा आवाज उठाओ। बाकी हमर सन हमर छत्तीसगढ़ के धरोहर मीर अली मीर जी जुड़े हुए हैं, हमर क्रांति सेना के भाई जुड़े हैं, राज साहू जुड़े हैं, संतोष सारथी जी जुड़े हैं, लीलाधर साहू जी भी जुड़े हैं, हमर आदरणीय बड़े भैया मन भी जुड़े हैं, बड़े बड़े दिग्गज यहाँ साहित्यकार, कवि और हमर कलाकार मन जुड़े हैं। तो सबके हम बात ला रखबोन ये न्यूज़ के माध्यम से। सबले पहले हमर सर जी के बात ला सुनबोन, गोठ बात ला।